जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुल्लू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज हमन ह जात हन चाची चाचा यहाँ बैठे बर, काबर कि बहुत दिन के इनवाइट करे रहिस संगवारी हो कि हमर यहाँ आहा बैठे बर कहिके। तो हमर ओ घर जात हन, पुराना वाला घर संगवारी हो, जहाँ हमर चाची चाचा, दो झन चाची चाचा मन रहिथे, दोनों भाई, अउ हमर दादी रहिथे साथ में संगवारी हो। तो वहीं जात हन हमन ह। संगवारी हो, अब हमन जात हन हमर चाची चाचा यहाँ, एतीच बर हेवय, एती बर हेवय। हमन ह जात हन बालसमुंद रोड में। तो बालसमुंद रोड में है हमर चाची चाचा मन के घर ह, अउ भैया मन के घर ह, ओ जगह से। तो चलो चलथन चाची चाचा यहाँ संगवारी हो। कि कहात रहिस संगवारी हो, चाची चाचा मन के हमर घर आओ नहीं, आओ नहीं कहिके। तब बोले दीदी कि चलो घूम, दीदी किथे चलो ना, आ जाओ रे, बार बार बोलत करके। तो जात हन मस्त बढ़िया। तो चाची मन साथ वही बैठे हुई जगह सामने में, पर मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो, आप मन ला दिखाहूँ। दे एती बले जाथे संगवारी हो हमर चाची चाचा मन के घर। आज सब झन ह जात हवन हमन ह। अब्बड़ देखो, दू ठो तो राजा है हमर मन के, एक झन चाचा के हरे वाला, बड़े चाचा के, ए हरे छोटे चाचा के। तो चलो चलथन अंदर। ए हमर दादी, ए हरे हमर दादी संगवारी हो, हमर सोथे हमर दादी। जय भगवान। ए दे नया वाला घर, अभी नया बनिस ते वाला हरे। तो ए दे भगवान, जय भगवान। तो चलो मैं आप ला दिखात हूँ, ए दे मोर चाची चाचा मन के किचन। यहाँ दे कुंदरू तोड़े घर के होही मन। किचन मस्त छोटे से बढ़िया। पपीता ही संगवारी हो। यहाँ दे लक्ष्मी खाए बर रेडी हेवय पपीता। नहीं खाओ। मस्त बढ़िया। है हमन ला एक दू दी हफ्ता ज्यादा हो गए, मोला 15 दिन हो गए। बाजार गए हम का। मोर बेटू सो गया आते ही। हे टुकी, बाबू सो है। और मस्त बढ़िया सुंदर से रूम हवे चाची चाचा मन के। और ये मोर दादी दादा, यार मोर दादी दादा, एती है चाची चाचा मन ह। अरे हो, यहाँ आए के बाद ए दे दादी हा, वहाँ देख दादी का हमर गाना चालू हो गए संगवारी हो। ये वो ललिता तोर बारी में पपीता पियर पियर दिखे खाके के, लइका मन ला काट के खवावत हे पपीता। ओती बर बैठे हे दीदी मन ह, ए बांटत हे दाई हा। मन आके अब चाची यहाँ हे दे। चलो चलथन। तो ये दे चाची मन के किचन, एती हे मस्त बढ़िया एक ठो रूम। ये दे, चलो चलथन रूम में। तो ये दे मस्त बढ़िया रूम है संगवारी हो। छोटे से माटी घर हरे, मस्त ठंडा ठंडा लगा, ठंडा के दिन में ठंडा। और एती है किचन। अब ये वाला पर्दा नहीं हो है वही कर मन के। चलो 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 चलो। तो कति ला है दीदी मन, एती ले? तो एती बर ए दे रूम है संगवारी हो। तो हमन ह जात हन एती बर, ए दे बारी साइड। चलो। तो एती बर हवे ए दे दो ठो सेप्टिक दोनों झन के। हमन आगे नहीं दे पेड़ पौधा मन तरफ। ए धर तो सुतो बाबू ला। दे मैं धरी। तोर करो थे रे। सेप्टिक बना, ओ बाबू। सेप्टिक बना दी सीधी। तो एती बर हे बारी, एती मस्त बढ़िया फूल, पेड़, पौधा। सेप्टिक सब एती बर लेव हे रास्ता संगवारी हो, लेकिन एदे दीदी मन एती बर निकल के, काबर के एक झन चाची चाचा के हरे, एदे। देखो, मस्त बढ़िया पेड़ वेड़ हवे, करेला पेड़, नींबू के, ओती हे ओदे पपीता। पपीता। करेला फरत होही, बड़े बड़े फरथे हो। नहीं, 10 का बाबा रहिथे, पाँच ठन छह। हाँ, ये दे मेर तो ये देख ठन दिखा नानचुन। बहुत बड़े वाला। वो आती है नीचे में। रांधा टुक्की तोड़बे मत, नहीं तोड़, बड़ सारा होथे ना, तब तोड़थे बेटी। वो देख ठाऊ हे। अउ एती मस्त सुंदर से रे कांदा भाजी हे। कांदा भाजी हे, ए काय पत्ता हे दाई, दे काय वो? मखना भाजी? नो हे वो रखिया ला मेरा रखिया। करा जागे हे, तेन हे एमा चक के देती आवत हो रे। अच्छा, मखना हे, ए साल ऊपर में नहीं तोड़े रहे मखना हे। कहाँ करे गुलाब बेंदरा के मारे नहीं बांचे, गुलाब फूल वाले। अरे हो, ए दे, मस्त बढ़िया लइका मन के पढ़े बर चाची ह रख डरे हवय अल्फाबेटा। A for apple, B for ball. ये दे, ये दे, 1 2 3 4। एती बर बाबू ल खेलात हे सुनीता। ये छोटे से हवय हॉल टाइप में, मस्त बढ़िया। टीवी चलत हे ओती बार। ए दे हरे मोर चाची मन के रूम, एती मोर चाची बैठे संगवारी हो, मोर हरे छोटे, सबसे छोटे बहिनी हरे, सब्बो भाई बहिनी ले छोटे, अउ वो सब्बो भाई बहिनी ले बड़े, मतलब बहिनी ले सब झन ले बड़े हरे। मैं कहाँ आए हूँ, मैं आज नहीं हूँ। ए सांची ह बाबू ल पा हे, बाबू नो निन्नी रे, दीदी खोए बेटी, तेला पा हे सांची ह, ए दे। अउ ओती ला दे, ओदे बल्लू जी हा। तेत नहीं आओ का, कैसे आए हो तुमन? हाँ। अउ ओती बर आए भाई हे, वही दे। संगवारी हो, हमन ह फाइनली आए रहे ना चाचा मन घर, तो ओकरे घर रुकेन, काबर कि चाचा बोलिस हे अब्बड़ दिन हो गए हमर घर रुके नहीं कहिके, नेवता दिस संगवारी हो, खाना खा के जाओ कहिके, तो सब्बो बहिनी रुके हन। त मोर दीदी मन दू झन वैसे जो मन वहाँ रहिस हे, ओकर मिले ला करके आहे हवय। तो चलो दिखात हूँ मैं आप मन ला कतका भीड़ हे कहीं। मस्ती चलत हे भाई, सब्बो झन फुल एंजॉय करत हे। अपने अपने खात हे। ये लो खा। बहुत माल हवय। यहाँ दे। मिर्जा भाई, ये बल्लू का पसंद है। याद है। कति गरम है खा रे? ये गरम हो, दिन बुढ़ा गई। देखो संगवारी हो, देखो कैसन भीड़ भाड़। ये दे, एक झन दीदी पाए, एती बले एक झन नीला वाला, तेकर सेती नीला नीला दिखत हे। यहाँ दे पूरा लइका मन कचबिच कचबिच करत हे, अब्बड़ झन हेवय संगवारी, हमर फैमिली बहुत बड़े था। एदे मोर बेटू ला पा हे, एदे किरण हा, एदे मोर दीदी जामुन दीदी जो आए मेला माने बर, अउ दीदी आए ती बर काटत हे मिर्चा अउ टमाटर ला। एदे चाची बनात हे, का सब्जी बनात हे वो? चाची मोर सबसे छोटे वाली चाची हरे संगवारी हो, इही हा। अउ देखो मछली बनात हे। संगवारी हो, हमन खात हन मछली भात। अरे, कैसे लगा मछली ह? एक नंबर लगा, मस्त। ऐसे संगवारी हो, आओ, आप मन भी खाहू ता। पूरा बैठा है, सब झन रोटी पर बैठे दिखे। तो संगवारी हो, मैं वाला वीडियो ला यहीं तक रखत हूँ। मोर वीडियो कैसे लगिस, तेला जरूर बताओ। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में संगवारी हो, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय।